ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मजा ले ले आना रानी पटउहाँ तरी वो। कहाँ पाहूँ पंखा कूलर, कहाँ पाहूँ पंखा कूलर, एही हमर बर एसी रूम। ठंडा ठंडा कूल कूल मोंगरा फूल, मजा ले ले आना गोरी पटउहाँ तरी ओ। है कि अब कलाकार तो ऐसे है कि कलाकार ह बुढ़ाथे, लेकिन कलाकारी ह नहीं बुढ़ावे, और वो आखिरी सांस तक कलाकारी आदमी के चलते रहिथे और चलत रही। और नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर पटेल और आप मन ह देखत हव हमर यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के लोक कलाकार मन के सोर संदेश देखे बर मिलथे। तो संगवारी हो, अभी हमर साथ म नवा पहुना हवे मनीष बाबू, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो, छत्तीसगढ़ी लोक कलाकार हवे। तो भैया, आप मन अपन पूरा परिचय हमर दर्शक मन ला दे रहितेव। वैसे तो मोर पूरा नाम मनेश्वर रजक है, लेकिन कलाकारी के क्षेत्र में मोला मनीष बाबू के नाम से ही जानते हैं। और मनीष बाबू के नाम से ही जो भी दर्शक जानते हैं, बस मनीष बाबू के नाम से ही जानते हैं। जी। तो आप मन के संगीत लाइन के बात करिन तो आप मन ह कब से संगीत से जुड़े हवा और आप मन के स्टार्टिंग कब से हो रहिस हे, कहाँ से देखे तो आप मन ला लगिस के संगीत के प्रति रुझान होइस और आप मन ह कैसे टाइप जुड़े, बता रहितेव? संगीत के रुझान जो है, रुचि बचपन से रहिस हवे, स्कूल लाइफ से रहिस हवे। प्राइमरी में जब हम पढ़त रहेन तभी से गीत संगीत ला रेडियो में सुन के और ये सब रुझान हमरो होइस और तब से ही एमा मतलब जुड़े हुए हमन आत हन। और बाद में धीरे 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 वहाँ से स्कूल कॉलेज पूरा होए के बाद फिर बिलासपुर में आना होइस। बिलासपुर में फिर दो चार कुछ बड़े कलाकार मिलिन, साथ संगत मिलिस, जेखर माध्यम से आज हमू मन कलाकारी करत हन और सब एक दूसर के साथ चलत हन। अच्छा। और आप मन के परिवार में आपे मन ह पहली कलाकार हो कि पहली से अउ कोनो कलाकार रहिस हवय? हाँ, मोर परिवार में मैं पहला ही कलाकार हूँ और ओखर पहले और कोई कलाकारी नहीं करत रहिन हवय। बस साथ संगत और देख सुन के ही ये सब लाइन में आयो और जौन आज ये सब करत हन। अच्छा, और आप मन के संगीत के जब आगे बढ़े तो आप मन के जो प्रोग्राम रहिस हे और रिकॉर्डिंग रहिस हे, बता रहितेव कैसे आप मन के जो शुरुआत होइस हवय? प्रोग्राम के शुरुआत तो मोर संगत से ही होइस। कुछ दो चार कलाकार ऐसे मिलिन मोला, जेखर माध्यम से, जेखर सपोर्ट सहयोग से मोला मंच मिलिस और बाद में रिकॉर्ड होइस प्रोग्राम। पहली करे मैं अपन आदर्श गुरु भाई राम कुमार पोर्ते जी ले मानथौं, जेखर सहयोग सहारा से मोला पहला मंच मिलिस। पहला मंच मोर अंबिकापुर प्रेम नगर तारा म रहिस हवय और तब से लेके आज तक कई छोटे बड़े कई कलाकार के साथ आना जाना, प्रोग्राम करना, ये सब होत हे। अच्छा, और यूट्यूब में भी आप मन के गीत संगीत सुने बर मिलथे, तो बता रहितेव अभी यूट्यूब में आप मन के कतेक सारा गीत संगीत आ चुके हवय? यूट्यूब के बात है, पहली तो रील वाला कैसेट चलत रहिस हे, तब से हमर गीत संगीत आत हे और ओखर बाद सीडी आइस, सीडी में भी गीत आइस और आज यूट्यूब में भी गीत रिकॉर्ड होत हे, लॉन्च होत हे। ऐसे करके करीब सैकड़ों गीत लॉन्च हो चुके हैं। सैकड़ों और सैकड़ों से ज़्यादा भी हो गए हैं। कुछ गीत चलिस, चलत हे, कुछ गीत फ्लॉप भी हो गइस। ऐसे करके, हाँ, मंच जो है, कई कलाकार के साथ में एक दूसर के सहयोग से मंच प्रोग्राम करत आथन। और अभी कुछ गीत रिकॉर्ड होए हे, जेन आना बाकी हे, और कुछ गीत के तैयारी भी हे। हाँ। हमर दर्शक मन ला भी आप मन एक आध गीत सुना दे रहितेव। जी, जरूर सुनाहूँ। एक कर्मा गीत आय रहिस हवे एवीएम चैनल रायपुर से। लागे हे मेला अउ गड़े हे करम डार, कर्मा नाचे ला तैं आबे, मोर मयारू जोड़ी डार। चला संगी चला रे, चला संगी चला, करम डार मेला रे, करे मना चेला। हाँ, चला संगी चला रे, करम डार मेला, करे मना चेला रे, करम डार मेला। चले अई हो, चले अई हो, चले अई हो, तुम चले अई हो, जोड़ीदार हमरे पारा चले अई हो। चले अइबो, चले अइबो, चले अइबो, हम चले अइबो, जोड़ीदार तुम्हारे पारा चले अइबो। जी, बहुत ही सुघर आप मन के ये कर्मा गीत हे। तो जैसे आप मन ह गीत संगीत लेके आघू बढ़े ह, तो अभी अवइया दिन म आप मन ह और कुछ विशेष सोचे हो संगीत लाइन म कुछ करे के, तो बताए रहितेव। अब विशेष यही है कि अब कलाकार तो ऐसे है कि कलाकार ह बुढ़ाथे, लेकिन कलाकारी ह नहीं बुढ़ावे, और वो आखिरी सांस तक कलाकारी आदमी के चलते रहिथे और चलत रही। और आगामी आने वाला समय के लिए भी तैयारी चलत हे। कुछ गीत रिकॉर्ड होए बाकी हे, कुछ गीत रिकॉर्ड होत हे, कुछ गीत रिकॉर्ड हो चुके हे, जेन लॉन्च होना बाकी हे। और हाल ही में अभी 10 गीत के रिकॉर्डिंग अभी हाल ही में और होइस हवे, जेखर लॉन्च होना अभी बाकी हे। और मोर ख्याल से 2-4 दिन में वो गीत एक एक करके आना शुरू भी हो जाही। अच्छा, और आप मन के शिक्षा दीक्षा के बात करें तो बता रहितेव कहाँ तक के आप मन के पढ़ाई लिखाई हो हे? शिक्षा दीक्षा मैं ज़्यादा पढ़ाई नहीं करे हँव। वैसे मैं 12वीं तक ही ला बताहूँ आप ला कि मैं 12वीं तक ही पढ़े हँव और आगे कोई प्रमाणित नहीं है। कुछ पढ़ेन छोड़ दिएन तो कोई लेखा नहीं है, बस 12वीं तक ही पढ़ाई करे हँव। अच्छा, और आप मन ह बहुत सारा अपन प्रोग्राम भी देथा, तो अभी तक कहाँ-कहाँ आप मन ला अपन प्रस्तुति दे के मौका मिलिस हवय? प्रोग्राम तो देखा, मैं तो कई कलाकार के साथ ही प्रोग्राम करे हँव। मोर खुद के बैनर मैं लॉन्च नहीं करे हँव, खुद के बैनर नहीं चलात हँव। और जैसे शुरू से मैं पहला मंच मोला जैसे रामकुमार पोर्ते जी दिहिन, और वही मंच और वही बैनर ही मैं अपन बैनर समझथँव, और जेला हम मिलजुल के आज भी चलाथन, गोंदा के फूल बिलासपुर के नाम से। अच्छा। और वैसे तो कई कलाकार के साथ में अपन करीबी एक साथी कलाकार जैसे कि हिलेन भाई ठाकुर जी हैं, लोक गायक बिलासपुर से हैं, बहुत ही उम्दा कलाकार हैं, बहुत अच्छा कलाकार हैं। उखर साथ भी हमर उठना बैठना, आना जाना, प्रोग्राम करना, ये सब होत रथे। और कलाकारी मंच जो है प्रोग्राम अपन तो, जैसे कि आप जानत ह, छत्तीसगढ़ के अलावा भी कई ऐसे प्रदेश हे जहाँ प्रोग्राम करत आए हन, होत रथे। और जैसे कि आप जानत हव, एमपी होगे, आसपास के जो भी स्टेट हे छत्तीसगढ़ के, उड़ीसा होगे, महाराष्ट्र होगे, यूपी होगे, झारखंड, बिहार होगे, ऐसे मतलब आसपास के जितना भी स्टेट हे, वो सब जगह हमन जात रहिथन। अच्छा, और अब अभी जैसे हमर छत्तीसगढ़ म नवा नवा युवा कलाकार हवय, चाहे डांसर होवय, चाहे गायक होवय, और हमर जो ये फील्ड में आना चाहथे, छत्तीसगढ़ी गायन के क्षेत्र में आगू बढ़ना चाहथे, तो वैसे नवा नवा कलाकार के लिए आप मन कुछ प्रेरणादायक बात बता रहितेव कि कैसे आगे बढ़े जाए और का बात में खास ध्यान दे जाए? अब बात यही है कि ईमानदारी, लगन होना चाहिए, लगन, साधना होना चाहिए। और अपन जो भी क्षेत्र ला आप चुनत हव, जो भी करना चाहत हव, कलाकारी क्षेत्र में कई ठो विधा है, जैसे वादन है, डांस, नृत्य है और गायन भी है। मतलब ऐसे नाना प्रकार के ओमा विधा होथे, जेला आप जो भी करना चाहत हव, मैं कथों ओमा समर्पित होके करव, लगन से करव, तो वो आप जरूर सफल होहा। और ये ह ज़्यादा साधना मांगथे, समय मांगथे, और एक दिन जरूर सफल होहा, ये विश्वास के साथ आप कोशिश करत रहो। अच्छा, और आप मन के जम्मो गीत म कौन सा गीत रहिस हे जो सबसे ज़्यादा पॉपुलर होइस हे, दर्शक मन के ज़्यादा मया दुलार मिलिस हवय? मोर जो जितना जो भी गीत है, ओमा मोर ख्याल से सब गीत लगभग समथिंग बराबर चले है। अब बहुत ज़्यादा सुपरहिट या एकदम से फ्लॉप कोई गीत नहीं होए है। और हाँ, एक गीत आ रहिस हे जेला जानथे पब्लिक, कि ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मजा ले ले आना गोरी पटउहाँ तरी, ये केके कंपनी से रिलीज हो रहिस हवय। और प्रेम जाल कैसेट में ये गाना ह रहिस हवय। जी, हमर दर्शक मन ला सुना रहिथव आप मन के फेमस गीत ले। ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मजा ले ले आना रानी पटउहाँ तरी ओ। कहाँ पाहूँ पंखा कूलर, कहाँ पाहूँ पंखा कूलर, यही हमर बर एसी रूम। ठंडा ठंडा कूल कूल मोंगरा फूल, मजा ले ले आना गोरी पटउहाँ तरी ओ। ये गीत रहिस हवय। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत है। और आप मन ह संगीत के अलावा अउ का का करथव, बता रहिथे, संगीत के अलावा अदर आप मन अउ का करथव? संगीत के अलावा अपन रोजी रोटी के एक साधन है, माध्यम, जेला का है, कलाकारी तो रोज होय नहीं। और जानत हव आप कि अभी कलाकार इतना अधिक संख्या में हो गए हैं छत्तीसगढ़ में कि रोज कलाकारी कर पाना या मौका मिल पाना संभव नहीं है। तो अपन जीविका के लिए एक काम है अपन, जोन करत हन हमन, एक लॉन्ड्री ड्राई क्लीन करके नाम है, सुपर ड्राई क्लीनर्स के नाम से चलात हन। हाँ, ओमा अपन जीविका चलात हन और बाकी समय कलाकारी भी करत रथन। अच्छा, तो जैसे आप मन ह आगे बढ़े तो सबसे ज़्यादा आप मन ला सहयोग काखर मन के रहिस हे, सबसे ज़्यादा योगदान काखर रहिस, बता रहिथेव? कलाकारी बर तो योगदान तो, देखा, मैं बताया शुरू से आप ला कहत हूँ कि रामकुमार भाई पोर्ते जो हैं, रामकुमार पोर्ते जी, जेला छत्तीसगढ़ का बाहर पूरा ऑल इंडिया शायद जानथे छत्तीसगढ़ी कलाकार के नाम से, उखर योगदान मोर ऊपर बहुत ज़्यादा है ऊपर। और ओखर अलावा का है, छत्तीसगढ़ के हमर जितने भी कलाकार हैं, सभी कलाकार हमर प्रेरणा स्रोत हैं और सबके गीत संगीत ला सुन के, देख के ही हमन आज ये मुकाम म हन और करत हन कलाकारी। और हमर बीच में, जैसे बताएं कि बिलासपुर में जितना भी कलाकार हैं, ओखर अलावा हमर परिवार के जो योगदान, सहयोग रहिस हवय, समर्थन रहिस हवय, वो बहुत अच्छा रहिस हवय। हमला किसी प्रकार के कोई प्रतिबंध, टोका टाकी, ऐसा मतलब कोई ऐसा लगाम नहीं होइस शुरू से। कलाकारी पर हमन ला पर्याप्त परमिशन मिलिस, समय मिलिस, सबके सहयोग मिलिस, जेकर माध्यम से हम आज ये सब कर पात हन और आगे भी करत रहिबो। जी, धन्यवाद। और जतेक भी दर्शक मन आप मन ला देखत हे, ओखर मन से आप मन ह और कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा? मैसेज यही है कि कलाकार ला मैं पहले भी कहे हूँ कि कोई भी कलाकारी करना चाहत हे तो लगन से करे, और कोई ऐसे चीज़ नहीं है जेला आदमी नहीं कर सके। आदमी में लगन होना चाहिए, परिश्रम होना चाहिए, समय होना चाहिए, तो हर काम संभव है, हर काम किए जा सकथे। और कलाकारी ही एक ऐसे माध्यम है, कलाकारी संगीत एक अच्छा माध्यम है, अपन सुख दुख, हर तरह के बात ला पब्लिक के सामने या कहे पाना बहुत सरल एक माध्यम है, जोन संगीत ही है। तो मैं कहता हूँ कि संगीत के लाइन ला आप पकड़ो, चुनाव अच्छा बात है, और जो भी करना चाहत हो, ओला लगन से, परिश्रम से करो, आप ला जरूर सफलता मिलही। जी, तो हमर दर्शक मन ला एक आध गीत आप मन अउ सुना रहिथे, फिर आप मन से हमन ह विदा ले रहिथेन। हाँ, जरूर सुनाहूँ। अरे इहाँ उहाँ कहाँ कहाँ नइ खोजेंव, बड़ा तरसाए तैं मोला वो। अरे मनीष बाबू मुरमुर वाले के अंतस म पाएंव मैं तोला वो। अरे तोर सही वो नइ पाएंव मया वाली तोर सही ना, तोर सही वो नइ पाएंव मया वाली तोर सही ना। दिल्ली, बम्बई, कलकत्ता, चेन्नई म, रायपुर, भिलाई, अनूपपुर, अमलाई म, तोर सही मया वाली नइ पाएंव ना, तोर सही मया वाली नइ पाएंव ना। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत है और आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, आप मन ह अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच म रखे के लिए भी आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हवय। आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद और सबो दर्शक, श्रोता मन ला भी बहुत बहुत धन्यवाद और सादर प्रणाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, आप मन ला पता है कि हम ऐसे ही नवा से नवा और जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच म रूबरू कराते रहिथन, तो हमर चैनल ला मया दुलार देवत रहिहव। तो चला फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक ले आप जम्मो झक ला जय जोहार हवय, जय छत्तीसगढ़।